भैया हम गीतकार शक्ति सूर्या आप सब खातिर एगो औरी रोमांटिक सॉन्ग लेके आइल बानी। एकदम न्यू ट्रैक बटे, एकदम जेन्युइन ट्रैक बटे, न्यू ट्रैक। ये ट्रैक पर आपके मिली सॉन्ग, बहुत सुंदर सॉन्ग बटे। तो चलिए एक डमी दे तनी जा, अगर चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब कर दीजिए, तरह का नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुँचे, और लाइक कर दीजिए वो ये सॉन्ग खातिर, और कमेंट में बताइए कि सॉन्ग कैसा लागल। तो चलिए एक डमी दे तनी, एक बोल बटे बॉडी के बॉडीगार्ड। तो चलिए कि शुरू करते हैं। मुखड़ा थोड़ा लंबा बटे, इसे ध्यान से सुनब सबे कि ये कि कौन धुन में आ कौन स्वर में गाए के बटे। तो चलिए सुना तनी। जाने कौन बजरिया से कीन के आइलू नन्हे नन्हे कपड़ पहिन के, तू त लागताड़ू सच के हीरोइन, गोरी कौन भोजपुरिया फिल्म के। फिर से दोबारा गाना है। जाने कौन बजरिया से कीन के आइलू नन्हे नन्हे कपड़ पहिन के, तू त लागताड़ू सच के हीरोइन, गोरी कौन भोजपुरिया फिल्म के। तोहर देख के डिजाइन मन बेईमान हो गइल, तोहर देख के डिजाइन मन बेईमान हो गइल। तो अपना बॉडी के बनल बॉडीगार्ड होई, देहिया जवान हो गइल। अपना बॉडी के बनल बॉडीगार्ड होई, देहिया जवान हो गइल। तो ये रहा मुखड़ा। उम्मीद बा आप लोग के बहुत पसंद आई। तो चलिए एक अंतरा सुना देता नहीं। एक पहला अंतरा कुछ प्रकार के बटे। सज के सवार के निकले लू घर से, लूट जाई धन मन कापे डर से। सज के सवार के निकले लू घर से, लूट जाई धन मन कापे डर से। तो तोहरा हुस्न के दीवाना ई जहान हो गइल, तोहरा हुस्न के दीवाना ई जहान हो गइल। त अपना बॉडी के बनल बॉडीगार्ड होई, देहिया जवान हो गइल। अपना बॉडी के बनल बॉडीगार्ड होई, देहिया जवान हो गइल। चलिए कर दूसरा और लास्ट अंतरा। गजबे तुहार बा कुंवर वाला ब्यूटी, शक्ति सूर्या सिंगर के लगाइलो न ड्यूटी। गजबे तुहार बा कुंवर वाला ब्यूटी, शक्ति सूर्या सिंगर के लगाइलो न ड्यूटी। तोहर 56 करोड़ के मुस्कान हो गइल, तोहर 56 करोड़ के मुस्कान हो गइल। त अपना बॉडी के बनल बॉडीगार्ड हो, देहिया जवान हो गइल। अपना बॉडी के बनल बॉडीगार्ड होई, देहिया जवान हो गइल। तो उम्मीद ना पूरा विश्वास भाई सॉन्ग आप लोग को बहुत पसंद आई। तो अगर पसंद आई तो वो लाइक करिए, कमेंट बताइए कि सॉन्ग कैसा लगा। चलिए मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद।